नमस्कार, चलिए चलते हैं किस्सों की दुनिया में। आज के कहानी के नाम हको किसकी दुल्हन। तो सुनहु ध्यान से, पूरा कहानी सुनबू तब न समझ में तो कि किनकर दुल्हन है। तो ध्यान दे के सुनहु। पुराना जमाना के बात है, कोई गांव में चार को दोस्त रहा है। चारों दोस्त में चारों हलै काम करे वाला, मतलब एक से एक कारीगर टाइप के आदमी हलै। तो एगो दोस्त हलै जे बढ़िए काम कर हलै, आ दूसरा दोस्त हलै जे सोनार के काम कर हलै, आ तीसरा दोस्त दर्जी के काम कर हलै, आ चौथा दोस्त हलै जे काजर सिंदूर टिकुली ई सब बनावे बेचे के काम कर हलै। आ चारों एके गांव के हलै। आराम से सबके अपन अपन धंधा पानी हलै भाई, अपन काम करे हलै, रह हलै, अच्छा से सब काम धाम चल रहा है। एक साल का होले कि भारी अकाल पड़ले, वर्षा पड़बे न करे, एकदम पूरा अकाल पड़ गेलै। त अकाल में कौन जैती जेवर बनावे, नया कपड़ा सिलावे, चाहे लकड़ी के काम करावे, केमाड़ी चौखट या जो भी कुछ भी बनावे, कौन जैती भाई। सबके काम धंधा एकदम ठप पड़ गेलै। चारों यार मिलके कहलकै कि ए भाई, ऐसे में तो दिन दुनिया ना चलता हो, जे कोई जुगाड़ कर, चल हमन सब कहीं दूर देश में कमाए लगी। तो चारों मिलके सोचते सोचते आज बिहान करते करते एक दिन सब मिलके तैयार होले कि चल चारों मिलके, अब उपाय ना हो, अब एकदम पूरा अकाल पड़िए गल, ना मेघ पड़तो यहाँ। तब चारों मिलके घर से कुछ थोड़ा मना खाए पिए के सामान जैसे सत्तू भुंजा ये सब कुछ लेके चल रहे। आ अपन अपना जुगाड़ पाती काम करे वाला औजार उजार जो भी समझ में ले अपन लेके चल ले। चारों दोस्त मिलके जाते जाते बेचारा के गरीबी हालत हो ले, दिन भर बीत गए, कहीं कुछ समझ में नहीं ले कहाँ जाऊँ, काहे कि कुछ तो मालूम नहीं हली कहाँ जाना है, खाली जा रही है दूर देश कमाए लगी। तो लगली कि अब तो साँझ हो जतो यार, भूखो प्यास लग रहा है, तो कहाँ कुछ करल जाए, कहाँ आरामो कर सके। हाँ, तो देखल कि उधर जंगल टाइप कुछ दिखाई दे, चल ना जंगलवा तरफ, हो सके कुछ रहे, कम से आरामो करबै। तो जंगलवा के पास गेली, थोड़ा देर बैठले जंगलवा के पास पेड़ के नीचे, फिर वहाँ चल लगली जंगलवा में। आ जंगल रहे बहुत भयानक, एकदम बहुत लंबा चौड़ा दूरी में जंगल है, बहुत कोस दूरी लंबा में है। अब जा रहा है जंगल में चारों दोस्त मिलके, आ जंगल तो खत्म न हो रहा है। तो जैते जैते लगले कि अब तो पूरा अंधेरा होवे लगलै, आ जंगल में और सबके डर लगे, तरह तरह के आवाज़ आवे, कहे का कर्मा लगा हो ना कि हमारे चारों यार के जिंदगी आज खत्म हो जतो। कहाँ रहमे जंगलवा में भाई, कोई जुगाड़े न समझ में आवा है, कहाँ कुछ कोई आदमी मानो सही न है, जंगल खत्मे न होवा है, अब कहूँ के जाऊँ समझे में ना आवा है। ता फिर देखा है ना कि एगो कहीं से दूर से जैसन इंजोर आ रहा है, लगा है कोई दिया हुआ कुछ जल रहा है। कह के चल यार वही रुके, जरूर कोई आदमी उदमी रह रहा, चाहे गांव हो चाहे कुछ हो, कोई आदमी उदमी है, तो इंजोर कहने से आवा है। उधर रुके गेले तो देखा कि एगो साधु बाबा कुटिया है, एगो साधु बाबा दिया जला के अपना अपन धुन में रमल हकिन। सब चारों दोस्त मिल के उनका दंडवत प्रणाम कलकै। कहलखिन का बच्चा कहाँ से तुम लोग आ रहा है। कहल के सब चारों के का कहियो बाबा, हमन सब गरीब आदमी ही, अपन कुछ कुछ रोजगार कर ही तो पेट चल रहा है, लेकिन इतना भारी अकाल इमसल पड़लो ना कि कुछ खेती बाड़ी या कुछ न हो रहा है, तो कौन हमन ही सामान लेते, कौन काम करेती, हमन कोई कामे न मिला हो। तो सोचलियो कि दूर देश में कुछ काम करे जाही, जे जंगलवा में आके भटक गेलियो बाबा, जे हमन सबके तो रात में कुछ बाघ से कुछ मिलतो तो खाए जेतो, जे कम से कम कुछ रहम करा हमन सबके रात भर रहे के कोई जुगाड़ कर दा, न तो हमन के तो बाघ से खा जात। कहा अच्छा घबरो मत, जब हमरा पास आ गए ना भाई, तो हमार तो काम है सबके बचाना, साधु महात्मा का काम कुछ ही है सबके सहायता करना। तो जे तुहन सब रात हम में हमरे भी रह, लेकिन खाए पिए के जुगाड़ तो ना हो भाई, हम तो तपस्या करे वाला साधु ही हो, हम तो खा पिए नहीं हो, घास भूसा खा के हवे पानी पर रह जाइए। जे कम से कम तुम सब आराम कर ले, बहुत थकल हैं, देखी से लगा बहुत सब तुम सब थकल हैं। सब कहलकै कि ठीके कहो बाबा, एकदम बहुत थक गेलियो है। तऽ कहथिन ठीक है, सब आराम कर। आ कह के साधु बाबा भी सुति गेलखिन। चारों दोस्तवा कहलकै कि साधु बाबा तो सुति गेलखुन, ई तो तंत्र मंत्र विद्या जाने वाला हखुन साधु बाबा, इनका कुछ न होता। आ कहीं आज तो शेर बाघ भालू चीता ये सब कुछ भी तो हमनी के खा जतो भाई, जे फेरा फेरी जाग एक आदमी जगले रहा न तो बिना मतलब के मारल जाए सब, कमाए ना कोची के बालो बच्चा सब खोते रह जतो, कहाँ गेले पतो न चलतो। तो कहलकै ठीक है, ठीक तो विचार सबके हो, जे ऐसा करिए एक आदमी जाग पहले कौन जगमा भाई। तो सब मिलके राय मशवरा केलकै ना कि 2-2 घंटा सब मिलके जाग तो 8 घंटा में रात भर बीत जतौ। कहलकै ठीक है। तो सबसे पहले बढ़ी जे कहलकै कि हम जगह हो यार, तो हमसब सूत तब तक। तो सब सूत गेलै तीनों दोस्तवा। अब बढ़ी तो जगलै तो ई कहै कि ऐसा है कि हमरा नींद आवे लगे, आ कहीं थकल में नींद आ जतै, झुकनी बढ़ते नींद आ जतै ना, तो सब बिना मतलब के चारों दोस्त मिलके मरा जेबी आज रात में, कोई खा ही जैते हमनी के, जे कुछ करे हियै तो समय कट जतै, निंदिया नहीं थी कम से कम। तेने उन्हें देख लगली तो देखा ना कि वो लकड़ी रखल है बड़ा ऐसा आदमी भर के 5-6 फीट के। कहल कि लाव एकरे कुछ बनावा ही, तो कुछ बनाई सोते सोते लगले कि लाव नहीं एकरा एगो हम लड़किए बना दही, अपन हमरा इलिम है तो का दिक्कत है बनाए में। बस अपन औजार पात निकल के झोला झकड़ में से आ खाट खुट शुरू कर दल कि खाट खुट करबी ना तो कोई जानवर नहीं थे इधर। बस बनावे लगलै तो एकदम खूब सुंदर लड़की बनेलकै। जब बन गेलै लगली कि अब 2 घंटा हो गेल होत, जब सुतते हियै दूसरा को उठावे तो दर्जिया के उठेलकै के अब तू उठ बड़े सुतना, अब सुतबो हम। ऐ कहा के सुत गेलै। दर्जिया उठलै जरी आँखों में पानी नहीं मारलकै तो देखा कि अरे एगो लड़की ऐसा लगा कुछ, देखे कि ओ हमार दोस्तवा है ना जे लकड़िया के मूर्ति बना देलकै, बड़ी सुंदर बनेलकै है भाई। तो का समझे खाली एकरे पास इलिम है कि हमरो पास इलिम है जे लड़की बनावे से होते बिना कपड़ा के अच्छा लगा है, लाभ हम हुआ अपने अपन कारीगरी कुछ कर दैयै। तो ये हूँ फटाफट बढ़िया कपड़ा निकलकै झोला झकड़ में से आ शीशा के एकदम दुल्हन वाला कपड़ा पहना देलकै पूरा बढ़िया से। अब लग लगलै कि खूब अब और सुंदरता बढ़ गेलै मूर्तिया के भाई। जब एकरो लगलै कि अब हो गेलो टाइम, हमरो 2 घंटा लगी तब सुते हियै। तो सोनरवा के बोललकै यार उठ, फेरा फेरी जगमा न भाई, हम ही जगले रहब जे उठ अब हम सुते हियौ। तब सोनरवा उठलै, ओहो आँख में पानी उनी मार के देखा करे ई एगो लड़की खड़ा है। तो देखा कि ओ ये तो लकड़ी के है, मतलब कि बड़ा हमर तो दोस्तवा काम केलकै भाई, बढ़िया लगा है ना दोस्तवा हमर, बना देलकै मूर्ति आ इधर जिया सी देलकै है। ओ इतना चलाक, तो हम ई सबसे काम ही थोड़े। बस ये का केलकै ना कि जेवर उवर फटाफट निकलके अपन बैग से सब बना उना के ओकर नाप के पूरा बिछिया पायल नथुनी बुलाकी जे भी समझ में एलै कनवाली सब चीज़ मनटीका उनटीका सब पहना देलकै। अब और सुंदरता बढ़ गेलै, एकदम दुल्हन ऐसा लगे लगलै भाई। जब एकरो टाइम बीत गेलै तऽ सिन्दूरीबा के उठलकै, ए तू उठब, तू रात भर सुतले हाँ, एको बार घूर के ताकबो न कर हाँ, खोखबो तक न कर हाँ, कितना सुतल हाँ, अब उठ हम सुतै जाओ। तो उठले बेचारा सुंदरीबा, तो ओहो देखलक कि अरे एगो कनिया खड़ा है, देखा कि अरे ई तो सब हमर तीनों दोस्तवा के काम है, बढ़िया बनेलको है आ दर्जिया कपड़ा सी देलका आ सोनरवा सब जेवर पहना देलको है। तो हम कुछ करिए भाई, हमरो कुछ काम है, हमहूँ कर दही। कहलकै सब कुछ करके लेकिन तैयो कुछ कमी लग रहा है। बस ये पूरा काजर उजर कर देलकै बढ़िया से, ऑर्डर पाउडर लगा देलकै, क्रीम उरीम आ सिंदूर उन्दूर कर देलकै। तब आँख खोले लगली चेहरा एकदम, अब एकदम लगी पक्का दुल्हने हो गेलै एकदम। तो ई भी कर देलकै सब कुछ श्रृंगार पटार। तो एकरा ओंघे सूत गेलै। इतने में फिर बाबा के नींद टूटलै, साधु बाबा के। देखलखिन कि अरे ओ ये तो बड़ा काम के सब चारों लड़कन है, अच्छा काम किया है भाई, खूब बढ़िया दुल्हन बना दिया है। तो सब कुछ तो करबे केलकै आ लेकिन एकरा में जान है नहीं, तो कौन करम के दुल्हन। ला हम जान दे दही। साधु बाबा हलखिन, पहुँचल साधु बाबा हलखिन, ये अपन तपस्या के बल तपोबल से लड़किया में जान डाल देलखिन। आब तो लड़किया चले फिरे लगलै, बोले लगलै, बाबा के प्रणाम उनाम केलकै, कहथिन बैठो बच्चा। तब तक वो उठली चारों दोस्त बात देखा रे ये तो सचमुच के लड़की हो गए भाई, ये कैसे? साधु बाबा कहथिन कि हम इसमें जान डाल देलियो एकरा में। ओ तो जान देवे से का होतै, बढ़ी है जे का है कि हम ही तो बनेलिए है, आ खाली जान देवे से हो गेलै, हम बनेलियो है, ई दुल्हन हमर है, हम ले जेबै एकरा, ये हमर औरत है। तो दर्जिया कहे कि हाँ लकड़िया के बनावे से हो गेलै दुल्हन, हाँ मेरा पूरा कपड़ा पहनलिए है, ये हमर औरत है, हम ले जेबो। सुनरवा कहे कि इतना महंगा महंगा जेवर हम पहनली है आ तू ले जेबी, हमर औरत है। अब सिंदूरीवा कहे कि तोहनी सब बड़का फुटानी करानी है, एक सारा श्रृंगार पटार सिंदूर टिकुली कौन के हम के लिए, हमर औरत है। अब पाँचवें में हो गेलै झगड़ा। साधु बाबा कहथिन कि हम जान डललियो एकरा में, तो हम रखबै ई दुल्हनिया के। तो लगे कि अब का करल जाए भाई, कौन हिसाब करती, जंगल में तो कोई आदमी नहीं। तब पाँचों मिलके होले, सब मिलके केलखिन डिसीजन साधु बाबा से के साथे मिलके कि चला राजा ही, अब राजे करथुन फैसला कर कि केकर ई औरत है, केकरा साथे जैते। पाँचों मिलके वो लड़किया के लेके दुल्हनिया के राजा के यहाँ पहुँच गेलै। हुआँ गेलै तो साधु बाबा के तो प्रणाम केलखिन राजा जी कि बोलिए तो हम सब कहाँ से अला है। तो कहलखिन कि हम लोग तो हम सब तो जंगल में रहा लियो, हम तो आ ई सब कहाँ कौन गांव के है जे रतिया में एलो हमारे रहे लगी। आ देखो ना पूरा रात के वृत्तांत कहा देलखिन कि ऐसे ऐसे सब कुछ होलै, जे तू ही फैसला करहो कि लड़की केकर है, एक केकर औरत है, केकर बहू है, क्यों ले जती एकरा। तो सब राजा के लगली कि तो बड़ा भारी फेरा है भाई, चारों के दावा तो मजबूत है। तो अपन कहथिन ठीक है तो हम सब थोड़ा देर बैठ, थोड़ा देर के बाद हम फैसला सुनेब। अपन मंत्री सबसे राय मशवरा केलखिन। तो कोई मंत्री कहे कि ना भाई सबसे मेन तो बढ़ैया के काम है, वही ना बनेल के है, तो बढ़ैया के पत्नी होना चाहिए। वो कोई कहे दर्जिया के होना चाहिए, कोई कहे सिंदूरवा के ओकर होना चाहिए, कोई कहे कि सोनरवा के होके चाहिए, कोई कहे कि जान देलखिन तो साधुआ बाबा के ना होते, साधुआ के होके चाहिए। साहब के बाद सुनला के बाद राजा जी कहथिन कि ठीक है हम सब समझ गेलियो है, अब हम फैसला करबो। तो साहब के बोलेलखिन फिर से छो मिलके हाजिर होलै, कहलखिन कि ई लड़की होतो सिंदूरिया के। सब मानलक को तैयारे ना, कैसे कैसे फैसला कर देलू कि सिंदूरिया के होतै। वो ओकरा कोई नहीं खर्चा है, खाली सिंदूरा के लेके आया, जैसे पाउडर उडर लगा देलकै, काजर कर देलकै, तो ओकर हो गेलै। हम मानबे नहीं करो फैसला, जे बताहू काहे ऐसा फैसला, तो बेमानी हो रहा है। तो साधुआ के ई सबके बतेलखिन, राजा कहलखिन कि देख भाई हम फैसला कैसे के लिए, चूँकि ई जे बढ़ी बनेलकै तो कोई चीज़ के बनाना पैदा करना मतलब बाप के काम है ना, तो ये तो लड़की के बाप हो गए बढ़ी, तो ये कैसे शादी करते एकरा से, कैसे ले जेतै। तो बढ़ी के कट कट गेलै कि ओ बढ़ी के ना होलै। तो फिर कहलखिन कि देख दर्जी सब कपड़ा सिलकै, कपड़ा देलकै तो मतलब श्रृंगार पटार दे है, तो कोई गार्जियने ना होलै भाई, कोई बहनोई भैंसुर वगैरह कुछ भी है जे देलकै, मतलब ये भी एकर पति ना हो सका है। और जो जेवर वा चढ़लकै वो भी गार्जियने है, बापे समान है, एकरो न होतै ई दुल्हन। और जे जान डललकै तो वो तो बापे काम है ना, कोई चीज़ पैदा कर देलकै ना, तो साधु बाबा के भी दुल्हन ना हो सका है। ये दुल्हन चूँकि हो तो सिंदूरिया के, इसलिए कि सिंदूर के लिए यही ना, तो जे सिंदूर करा है ओकरे दुल्हन होबा है ना, इसलिए सिंदूरिया के दुल्हन होता। तो हम सब लड़ा झगड़ा मत करही, सिंदूरिया साथे सब मिल के विदा करही। तो हम सब लड़की के बाप दाखिल ही, तो हम सब मिल के विदा करही खुशी खुशी। तो तोहानियों से सोचहू कि राजा जी फैसला केलखिन सही कि गलत। धन्यवाद।